अच्छा हाँ हो कॉल जा तारी बोल। हाई फाई रंगदार स्टाइल घायल कोइले बात तोहार समाइल वादा करा तनी रहब शरण में कोनो फायदा नहीं है। एगो लड़की बसल दिया मन में जवन संगे पढ़ेले ट्यूशन में हमर भाई होई कोली ओकरे कोन में जवन संगे पढ़ेले ट्यूशन में। समझ में आए